जय श्री कृष्णा मित्रों, गो भगत का वीडियो शेयर करें और भी भक्तों को लापसी बनाने के लिए प्रेरणा मिल सके। आज की लापसी बक्साराम मंछीराम जी, पुत्र श्री शोभाराम जी, देवासी, गांव जेतियावास बिलड़ा, हाल मुकाम होसुर, तमिलनाडु, आपके परिवार के नाम से नेक कमाई के हिस्से से गौ माता के लिए अमावस की शुभ घड़ी के लिए लापसी बन रही है। संपूर्ण गौ माता को, 1000 गोवंश को प्रातः समय का नाश्ता गोग्रास दिया जाएगा। धन्यवाद देवासी परिवार, भगवान आपको लंबी उम्र प्रदान करे, आपका परिवार स्वस्थ हो, आपके व्यापार के कदम नई ऊंचाइयों को छुए। पूरे गौशाला कर्मचारी टीम लगे हुए हैं आज लापसी का भोजन बनाने के लिए। बहुत बढ़िया भोजन बन रहा है, गोग्रास संपूर्ण गायों के लिए। एक पीपा तेल डाला है, 5 कुंटल गेहूं डाला है, गुड़ वगैरह, रसकट वगैरह, बढ़िया जबरदस्त लापसी बना रहे हैं। आज सेवा दे रहे हैं हमारे सरपंच साहब भंवरलाल जी, हमारे गांव के हैं, जो आए हैं आज शाम की गौ सेवा करने के लिए। अमावस लग रही है तो सरपंच साहब ने कहा, भाई अमावस का व्रत रखना है, मेरे को घर पे जाके जल्दी भोजन करना। मैं कहा, आप ठहरो, आज हमारे लापसी बन रही है गायों के लिए। जो ये संपूर्ण 1000 गोवंश जो सभी गौशाला वार्डों में है, इन गोवंश के लिए लापसी का भोजन बना रहे हैं देवासी परिवार। सरपंच साहब, दो शब्द आपका। को लोग जको रिपियो, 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 रिपियो कर कई भेळा करे, दान पुण्य को करे, ने बांगा आखिर में के वे, एक हाथे कोई भसीट बाजे कती जाऊं दे। दान देना चाहिए। अच्छा। चाहे 1 रुपया दो, 100 रुपया दो, 1000 दो, 5000, जैसी इच्छा देना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। थोड़े में से थोड़ा दीजिए, होते ना दीजिए, दान करो। आज के टाइम में धर्म करो, यही है बस। हाँ। धर्म के सिवाय कुछ नहीं है। सरपंच साहब ने बहुत बढ़िया बात बताई है कि भाई दान करो तो जीवन में भलाई करो तो अनेक समय आपको गोग्रास के रूप में आते हुए गृह पीड़ा हूँ शांति मिली, परिवार माने कोई बेला कुबेला खळबळ खेती, बेला फुलको दान आडो आया करे। कृष्ण भगवान कन सुदामो गयो, कितनी बार कुछ नहीं दियो, आखिर में चावल का चूड़ा दिया ना। भगवान कृष्ण सुदामा ने कह्यो, रे सुदामा, देवे जिसको देता हूँ, सुन सुदामा दास, बिना दिए देऊँ नी, फेरा फिरो 50। तो जम्भेश्वर भगवान ने कह्यो, सुकृत एल्यो न जाई, शुभ काम एड़ो नी जैसा। और पहली बात, जीव बिना दान देईजे कोनी। आप देवासी जी को बहुत बढ़िया जीव हो सा, जिंदा गायां के पूरो कड़ाव भरर लापसी बनाई सा, बहुत ही धन्यवाद है। बक्साराम मंछीराम जी, पुत्र श्री शोभाराम जी देवासी, गांव जेतियावास बिलड़ा, हाल मुकाम होसुर, तमिलनाडु, आपके नाम से संपूर्ण गायों के लिए भोजन बन रहा है। सुबह अमावस की शुभ घड़ी में गायों को गोग्रास अर्पित किया जाएगा। तो मित्रों, आप ले लो, ले लो भलाई, दिनड़ा जावे, जावे जड़ा दिनड़ा पाछा कोनी आवे। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होसी, बहुरी करोगे कब। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी, दो दिन का मेला। गौशाला कर्मचारी टीम लगे हुए हैं भाई। शंकरलाल जी बहुत अच्छी सेवा दे रहे हैं, हमारे ग्राम पंचायत के हैं, जो हमेशा गौशाला आकर के अच्छी सेवा देते हैं। इधर भाई राजू राम जी, दोनों भाई भाई, भाई भाई राम लक्ष्मण की जोड़ी है, जो शंकरलाल और राजू राम खावा, दोनों भाई भाई गायां रे वास्ते अच्छी सेवा दे रहे हैं। ऐसा मेहनत, मेहनत, कोई आदमी पइयां रो दान दे तो एक श्रम दान होया करे। मेहनत, शरीर, तन, मन, धन, हरपंच सा केवो, तन, एक तो शरीर की सेवा देईजे, हाँ। एक पइया की दो, शरीर की दो, काम दो, मेहनत करो और जो वे जो मौको दो भाई। बहुत बढ़िया। गौशाला में से कोई रुपया नहीं दे, कोई हाथ वार मेहनत कर, गाय चारो नगा भाई। भाई, सब बड़ी मेहनत है भाई, बहुत बड़ी मेहनत है मतलब। बिल्कुल। तो मित्रों, देखो गौशाला के अंदर बहुत ही शानदार नज़ारा। अभी 21,000 झंडे लगा करके पूरी गौशाला को राममय कर दिया है। हर भगत यहाँ आएगा कल अमावस की शुभ घड़ी में तो पूरा राम नगरी बन गई, अयोध्या टाइप की। 21,000 झंडे लगाए हैं। 22 जनवरी को प्राण प्रतिष्ठा होने वाली है अयोध्या मंदिर की। उससे पहले पूरे यहाँ पर अच्छा भगवान का सुंदरकांड पाठ वगैरह 22 तारीख के दिन राम जप कराएंगे। आप जो ये लाइव तस्वीर देख पा रहे हो, सभी को बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद के पात्र, गौ माता का आशीर्वाद बना रहे। तो आप वीडियो ज़्यादा से ज़्यादा ग्रुप में शेयर करें, इन गौ माता का भला हो सके, रैण बसेरा करने वाले गोवंश का। और एक बार मैं आपके सामने पुनः एक बार गौशाला का क्यूआर कोड करता हूं। कल अमावस की शुभ घड़ी है, गायों के लिए कोई भगत सेवा देना चाहते हैं तो ऑनलाइन सेवा आप हमारे संस्था के क्यूआर कोड पे पानी की टंकी राशि वगैरह आप भी दे सकते हो। ये हमारे संस्था का क्यूआर कोड है, इसमें नाम आएगा इच्छापूर्ण बालाजी गौ सेवा समिति। जो भी राशि है आप दे करके पुण्य के भागी बने। इसमें नाम आएगा इच्छापूर्ण बालाजी गौ सेवा समिति। तो ये बहुत ही सौभाग्य है अपना, सुबह पानी की टंकी का दे सको, गुड़ रे वास्ते दे सको, चारे रे वास्ते दे सको। इसमें नंबर भी लगे हैं 9828849806, 9828849806। और वीडियो शेयर करके भी पुण्य के लाभ कमाए। धन्यवाद आप सभी को। जय श्री राम। सरपंच, लापसी में सब बड़ो हूँ एकदम अच्छी बढ़िया अमृत तुल्य भोजन बणे। गायां देखो रंग भी डालियो है, देखो दो। इतनी बढ़िया वाली पूड़ी डालो देखो, है नी? बढ़िया, शानदार। है नी? है नी, केसरी रंग आया करे। दो डब्बा तो लापसी में रंग पड़े है, हमेशा डेली का। एन पछ मांय सब, इनमें जितो भी लापसी को आइटम है नी, बहुत बढ़िया लापसी को आइटम पड़े, में दो रंग डब्बा डालिया केसरी का है, कलर का। एन बढ़िया इन टाइप की मतलब जो बढ़िया भोजन गायां रे वास्ते। सुबह सब गायां ने 2-2 किलो बंटा आज ही, 850 गायां ने पूरी 2-2 किलो बंटा आया हर गाय ने मतलब। आज की लापसी देवासी मंचाराम बक्साराम देवासी परिवार पुत्र श्री शोभाराम जी देवासी, गांव जेतियावास, हाल होसुर, हाँ, होसुर, वो ऊपर कर्नाटक। कर्नाटक। तो आपको धन्यवाद साधुवाद जो गौ सेवा का श्रेष्ठ कार्य को करने के लिए। भगवान गौ माता का आशीर्वाद प्राप्त हो सा। अमावस की शुभ बेला आप तो ले ली, पूरी गायां रे वास्ते लापसी रो भोजन बन रह्यो है और प्रातः समय को नाश्तो, सर्दी को मौसम, ठिठुरन पड़ रही है और गायां बाकी नहीं राखे, आपके लीला लहर कर दई सा। सर्वदेवमयी गौ माता, गौ सेवा वो है जो ब्रह्मा विष्णु महेश बड़ा बड़ा जती सती ऋषि मुनि सब गायां री सेवा करे, संसार हूँ भवसागर हूँ पार होया। गायां रे शरीर में समस्त देवी देवता को वासो होया करे। पूंछ में हनुमान जी को वासो है, गोबर में लक्ष्मी जी को है, गोमूत्र में गंगा जी को है, शरीर में संपूर्ण देवी देवता को वासो होया करे। तो गायां रो सेवा गोग्रास देणो सब देवी देवता खुश हुई गया करे। कोई ग्रह दशा विपरीत है भाई पूरी हुई गया करे। आपां मन में तो होचांगे रिपियो रिपियो माया भेळी करां, जावण दे एक हाथी बचीड़ बाजे, जय ना ऊन बुन कोर्ट कचेरी बीमारी वगैरह अनेक रूप है जावण का, जावण का रूप अनेक है। ए पया दियोड़ा अठे बहुत आडा आवेला। एक बार गौ सेवा करके देखो आप, अपना जन्मदिन, शादी का वर्षगांठ वगैरह जो भी है गायां रे वास्ते एक बार सेवा करके देखो। लापसी बनाना चाहते हो तो हमारे कॉन्टैक्ट नंबर ऊपर लिखे हुए हैं। आपकी लापसी 5 कुंटल गेहूं की बनेगी, बहुत बढ़िया लापसी बनेगी। एक तेल का पीपा आएगा अंदर, तीन रसकट गुड़ के कट्टे आएंगे और बढ़िया लापसी बनेगी। ये कर्मचारी पूरी सेवा देंगे आपके, मेहनत करके, पैसा आपके लगेगा और गौ माता आपके दिया हुआ बाकी नहीं रखेगी। देते को भगवान देता है पाड़ पाड़ हेला, नी देत को नी देत क्यों मांगे रे गेला। देवे जिसको देता हूँ उसनु सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। तो मित्रों, ये जिंदगी है जो क्षण भंगुर है, जाते न लागे देर, फिरने हंसा आवसी मान सरोवर तीर। हे मनुष्य, फिर गौ सेवा रूपी श्रेष्ठ कार्य आप कब कर पाओगे? गौ सेवा एक भगवान का कार्य है। आप सभी को भगवान मनोकामना पूरी करे। साधुवाद लाइव दर्शकों को, साधुवाद, धन्यवाद। भगवान गौ माता की कृपा हो। आ तो बहुत बढ़िया रसी जी थे, देखो तो खरी, अब तो बहुत बढ़िया रसी जी, मतलब हेठी थे लकड़ी डाल दा रोमर। इतो बढ़िया लापसी कड़ाव भरी जी, सुबह इतके ठा पड़ गई तो खुद जीमण ना आज ही गायां पहला। जो बहुत बढ़िया कड़ाव है तो आज दो गायां हला कवा बनी थे, एक में पूरे हिजन दो हाचो बढ़िया मला जे। आज 2 घंटा में तैयार हुई, आ तो आज कोई 5-10 मिनट में थोड़ी तैयार हुई, 2 घंटा लाग गया एकदम एड़ी रसी जर बढ़िया लापसी। बस सुबह इन देखियो, हूँ एकदम जबरदस्त हूँ, चक्की जमे ज्यूं जमरा तैयार हुई, सेम चक्की वे नी, सुबह इसको देखना मतलब एकदम काटना पड़ी खुरपा और पाटना। हाँ, सुबह दे जी, हम इतनी गर्मा गर्म लापसी हम थोड़ी दे जे, हमें गायन जी बल जी नी मतलब। हाँ, 2 घंटे के पूरी रात को ठहरे, 12-13 घंटे तक ठहरा थोड़ी खुद। हाँ, पूरी रात ठहरी मतलब। रात में सुबह भी। ठीक मित्रों, जय श्री राम, जय श्री कृष्णा। आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे। वीडियो शेयर करता जाओ, गायां रो भलो हो सके। शुभ काम में, अमावस्या की शुभ घड़ी में सुबह री देवासी परिवार के नाम की लापसी बन रही है। आपने कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद का पात्र। सुबह को तो लाइव ही को चले, सुबह तो कटा मोबाइल रा ठर जी ठान हीग my range में एड़ी हुए तो चले ही कोन सुबह नी। 1-1:30 बजे तक लाइव नी चले, मतलब सुबह मोबाइल रा हीम ठर जी कोई टावरिया ठान मतलब। तो वही बात जो कह रहे सुबह कब्जा घणा ही जो लाइव को चले नी। हाँ, सुबह चले। हैं? सुबह चले कोनी। हाँ। तो आप सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा मित्रों। सोने री गढ़ लंका बणी, सोने रा घर बार, रती भर सोना ना मिल्या जद रावण मरती बार। रावण जेड़ा संसार छोड़न चला गया। और हाकरा कर्म करा नी हरपंचा, तो अगले जन्म में भगवान आपन कुत्ते को जन्म करे तो खरीदने वाला 2-2 लाख में खरीदी, एसी कार में बैठाई, बिस्कुट ठोकाई, दूध पाई। एक कुतिया हड़क माथ बो बो करे बान कोनी टुकड़ा ही नाखे कोनी। एक बेटा एसी कार में आवे, एक कुड़कुड़ी गातुड़ार मतलब, हंकल गातुड़ा, पट्टो गातुड़ार। कर्म हाकरा भलाई देख लो, कर उई नी जाए मतलब। नी जाए। हम आज लापसी बनाई है नी, इन जन्म में तो फायदो हुई जको हुई, अगले जन्म में तो पक्को एटीएम कार्ड है, देख लो। कण कण बधे है। हाँ, कण कण बधे। हम अगले आदमी तो खर्चो कियो, जीव खोल गायां लापसी बनाई है। सेवा करानी। हाँ। हित के वास्ते। हाँ, हाँ। वे हमने खाद करे, दूध दे। हाँ। तो हमें परकाजू। परकाजू काम है, जका निराश्रित रेण बसेरा करे, रात री घूम फिर कागज खावे रोड माथे, बे अठे निराश्रित गोवंश, बूढ़ी गौ माता, बांगे वास्ते लापसी बणा रहे हैं। कोटि कोटि साधुवाद है आपने मला। मुंडे लाग गया। 1000 गायां मुंडे लाग, इन कितो भी अगले आदमी ने आशीर्वाद मिली। 1000 गायां मुंडे लाग गया लापसी मला। सीधो तार भगवान कन लाग गई। हैं? सीधो तार भगवान कन। हाँ भाई, तो कहूँ बहुत धन्यवाद और साधुवाद के पात्र। और हंचर लूण है गायां रे चाटण वास्ते, देखो खूब चाटे हंचर लूण, पाणी पिए खूब मात्रा में, पाणी पिए खूब मात्रा में, हंचर लूण चाटे और बढ़िया पाणी पिए मतलब। आप सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद के पात्र। मित्रों, एक बार पुनः मैं आपके सामने क्यूआर कोड करता हूँ, स्कैनर, इसको स्कैन करके आप गौ सेवा करें। इसमें नाम आएगा इच्छापूर्ण बालाजी गौ सेवा समिति। जो भी ये गौ सेवा, इसमें नाम आएगा इच्छापूर्ण बालाजी गौ सेवा समिति। कॉन्टैक्ट नंबर ऊपर दिए हुए हैं, 9828849806, 9828849806। जल सेवा, पानी की टंकी वगैरह, या आप कॉन्टैक्ट कर लापसी भी बणा सको गायां रे वास्ते, कोई बणावणा चाहो आगे तो गौ सेवा के वास्ते। गौ माता की सेवा ये होता है। और सब लिखड़ो है, वो कीड़ी ने कण दे, हाथी ने मण दे, भगवान गायां के भाग लिखड़ो। हम देखो बांगे बे थेट होसुर रे, और भी तुम देखो जीव खोल गायां रे वास्ते मतलब सेवा दीनी है, बहुत ही धन्यवाद है बांगे भाई, बहुत ही धन्यवाद है। नेक कमाई को हिस्सो धर्म पुण्य में लगायो। तो मित्रों, ये गौ माताएं खड़ी है, आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, सर्दी के मौसम में सभी वार्डों के अंदर गौ माता खड़ी है और सुबह को नाश्ता इनको 1000 गोवंश को दिया जाएगा गौशाला से। आप सभी को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद के पात्र। तो ये लापसी का भोजन बन रहा है, बहुत ही धन्यवाद है, पूरी टीम लगी है गौशाला कर्मचारियों की, बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद। और जय जय श्री राम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद के पात्र। भगवान गौ माता का आशीर्वाद बना रहे आप सभी को। लापसी का भोजन बनाया। जय हो, जय हो भाई राजू, राजू दोनों भाई भाई कर्मचारी गौशाला, शंकरलाल खावा और राजू राम खावा, जो बहुत मेहनत कर और अच्छी लापसी बना रहे हैं ऐसा। बहुत बढ़िया खुरपा फेरे है, 2-2.5 घंटा हूँ लापसी बनन तैयार हो जाए पूरी एकदम बढ़िया फर्स्ट क्लास की, 2-2.5 घंटा हूँ पूरी बढ़िया लापसी बन जाए। जय श्री राम, जय श्री कृष्णा। लाइव दर्शकों को साधुवाद और धन्यवाद। ठीक मित्रों, जय श्री राम, जय श्री कृष्णा। अब सरपंच साहब कह दियो ओके, सरपंच साहब के हम उमा उस्ताद आगे। हाँ। घर जाए टाइम। ठीक, अजे 8:30 बजे, 8:15 बजे चढ़िए जब मौस। ठीक मित्रों, जय श्री राम, जय श्री कृष्ण।